न्यू है जी, मानना आपका ब्योंत कम सै, आपकी मजबूरी सै, आपने दोनों बेटी ब्याहणी सै, लेकिन म्हारी भी मजबूरी है। मेरे बेटे की इतनी उम्र कोनी होई है, ब्याहण जोगा कोनी होया है वो। मैं समझूं जी आपकी मजबूरी सै, फिर मैं न्यू सोचूं थी एक के खर्चे में दोनों छोरियां पीले हाथ हो ज्यां। आप चिंता ना करो जी खर्चे की, हम किम्मे कोनी मांगां अर ना आप पे दाब देवां किम्मे। म्हारी मजबूरी या है कि छोटा बेटे की बहुत ज्यादा उम्र कम सै। मन्नै बेरा है जी, मैं आपकी बात समझूं हूँ। इब तो ब्याह आला खर्चा में तो खर्चा लिकड़ जाए, पाछे तो मन्नै पांच आदमी भारे हो जाएंगे। या बात तो सही कहो जी, सूखी पाकी तो हम भी कित ले जावां, पांच सात आदमी तो आवेंगे। थम भी क्यों बावळे हो रहे हो? पहलां न्यूए कर दिया करदे, तीन तीनां का ब्याह कट्ठा, अर कोनी बेरा पाटा छोटी बेटी भी गैल ब्याह दी। तन्नै बेरा है क्यां का? चुप बैठी रह। आजकल इतने सख्त कानून हो रहे हैं, 1 मिनट में जेल में जावांगे। और किते जेल ना हो, उनका रामफल को ल्या राखी वा छोटी सी बहू गैल के। किसी का ना बेरा पाटा तो अलग बात सै, पड़ोसी भी शिकायत कर दें ना तो मुश्किल हो जाएगी। बावली बूझता हो छोरा। लड़ाई तो घरां कर लिए, एक बार लड़ाई तो बात खत्म कर लो। बस होगी बेटा फाइनल, ठीक सै, के करां, गरीब आदमी है, कर देंगे। तो कर दो जी, म्हारी मजबूरी सै, नहीं तो बेटा मैं इतना दबाव कोनी देऊं। तो क्यों जोड़ो जी, कोई बात नहीं, तो बताओ बाबू, जो बात। भाई चौधरण के ऊपर गेर दिया हमने तो, जो मानने की वो कर लेगी। अरे तेरी कहने की ज्ञान सै, माँ की ढाळ सै तो। आप बताओ ना क्या करना है। तो छोटला का तो मैं भी ना करूं बेटा। तो बस नाटो अगले साहब, जो बात सै। ठीक सै जी। न्यू क्यूकर बोलो जी, मन्नै तो मुश्किल हो जाएगी। ठीक सै जी, चिंता ना करियो, कर तो द्यांगे गैल ए, फिर रिश्तेदारां ने भी खबर नहीं होनी चाहिए अपने चारां ते अलावा। रहण दे इब, क्यों बिघन मचाण लाग रही है? किसी बात करो, बिघन के होती, किसी की मजबूरी समझा करो आप। चल ठीक सै, देख ले भाई। हाँ। जो होगी देखी जाएगी। किम्मे कोनी होवे। आजकल न्यूए चले जा बालक ब्याहली बंदी गैल, तो दोयां ने भेज दे गैल, कौन पूछे सै? ठीक सै। और? ठीक सै जी। ठीक सै जी, अर हम तो किसे ने कोनी बतावां, एक बार जागी जी तो बेरा पाटेगा जी। यूं के बेरा पाटेगा? तो माँ, दो चार दिन रुक के लेगी छोटनी ने। हाँ, न्यू कर लेंगे। और उसे टाइम जरूरी है कोई। ठीक सै जी। छोड़ जी बेटा घर ने, के बालक सै, थारा भी बालक अर म्हारी भी। हाँ, और नेक टेला करके उरे छोड़ जाए बस। हाँ जी। ठीक सै जी। ठीक सै। चल ना जी। चाल पड़ांगे, एक बार बालकां की बात हो जाण दे। ठीक सै, कर लेंगे बालक बात, मैं कहना कुछ। बालकां ने मिला दो जी एक बार। बैठे सां जी आपां, बालक कर लेंगे बात। और कर लेंगे। भगवान इनका जिंदगी लाओ, लदो बदो जी। अपनी उम्र में कौन देख्या करदा, नाई बामण कर जाया कर। सिमरन, जा तू नीचे। खड़ी रहेगी, तू के न्यारी बतलाओगी? फिर भी, या है छोटी। इसकी तो उम्र घणी कम लागे है। और जब्बे तो कह थे। फिर खुआंदे कोन्या किमे? या बात कोनी। तो? बस बाबू मरे पीछे उसके किमे सदमा घणा ए लाग गया। हमेशा रोए जा है दिन रात। इब तक भी पढ़ाई भी छोड़ दी इसने तो। अच्छा। सातवीं कर रही है बस। कोई ना, पढ़ लेगी, शादी करेगा तो क्या बात होगी? अच्छा, आगे पढ़ लेने देंगे माँ बाबू, कोई दिक्कत कोनी उनके? कोई ना, नाटक करके तो, घर के तो कह दे खुद, भाई आगे पढ़ने की इच्छा होगी तो पढ़ लेगी छोरी। इसकी तो किसी इच्छा है, इसने तो भी 3-4 साल हो गए पढ़ाई छोड़े, या तो घर के काम में राजी रह है, पर मैं पढ़ लूँगी, वो भी मैंने बीए कंप्लीट कर रखी है। और फिर पापा एक्सपायर होने के बाद सारे सपने छूट गए। पढ़ाई में भी होशियार हूँ, उसके बाद भी मैं तो बिना कॉलेज जाए घर में पढ़ती रहूँ हूँ, तो कर कोई दिक्कत कोनी, फिर पढ़ लिए, कौन नाटे तन्ने। बस, या बहुत बढ़िया बात कह दी आपने, सही में। आगे तो टेंशन ना ले क्यां की, ब्याह पाछे सारी जवाबदारी म्हारी है। ते जो सपने अधूरे रह रहे हैं, मैं पूरे करूँगा। ठीक सै? ठीक है। बस घर में सुख शांति ते रहियो, अपना बढ़िया घर का काम करियो, जितना पढ़ना लिखना, नौकरी करनी, कुछ भी करियो, मैं सपोर्ट करूँगा। राजी है? या बात तो माँ कहा ही करती कि बेटी, जब हमने पढ़ाई छोड़ी उसे टाइम कि कोई ना बेटी, जब थारे भाग में होगी नौकरी अर आगे पढ़ना तो घर इसा मिल जाएगा। तो सच्ची बात है, जो किस्मत में कितने कौन जा। चलो, बाकी आपके छोटने भाई ने भी ले आंदे, जब अगर उसके रिश्ते की बातें चल रही थी तो। गाड़ी में बैठा है। नीचे बैठा है। शर्मावै घणा कसूता। उड़े तो करते ना होता, पकड़ के ले आया धक्का। मैं चाल उड़े, गाड़ी में बैठा रही कम से कम। न्यू एक बार सिमरन गेल्या बात तो कर लेता, माना इतनी समझ तो कोन्या, बालक है ये, तो पर फिर भी। मैं कह दूंगा, पर ना, तेरा गेर है ना, उसमें लिया, उसने मैं पकड़ के ले आऊं। ठीक है, मैं सिमरन ने ले। आजा। अगर आप आ रहे थे तो आप ऊपर आ जाओ और गाड़ी में बैठे रहे। मैं ना आऊँ था, मन्ने शर्म आवे है, वो तो भाई जबरदस्ती पकड़ के ले आया। अच्छा, चलो मैं नू कहूँ थी, ये बात तो छोड़ो। देखो, पहले बतानी जरूरी होवे। मेरे पहले पेट में दर्द होया करता, तो मेरा डॉक्टर ने मतलब जवाब दे रखा कि मतलब मेरा माँ मुँह नहीं बन सकती मैं। रसोली डॉक्टर तो नू ही कह दे, कोई ना, हो जाओगे वे तो। डॉक्टर की बात पे इतना ध्यान नहीं दिया। ना, फिर भी मैंने पहला बतानी जरूरी समझी, बागा आप देख लियो। ना ना, ऐसी कोई बात कोनी, बाकी। देखो, मेरा तो फर्ज था आप तै बताण का, कल ना आप उपशन ठाओ कि मैंने बताई कोनी आप तै। अरे कोई दिक्कत कोनी, तने बता दी ना, तू टेंशन ना ले। ठीक है। ठीक है, जाऊँ फिर मैं, मेरे घर के जाण लाग रहे। ठीक है। संरचना से उत्पाद या बाजारों में विविधीकरण में सुविधा मिलती है। विकेंद्रीकरण इसमें और भी सहायक हो सकता है, क्योंकि उच्च अधिकारियों को केवल महत्व। हाँ जी, लेक्चरर साहब। हाँ जी। माँ नू कदे इसा दिन भी आवे, कोई सच में या बात कहे गली में जांदी ने, लेक्चरर साहब राम राम। वो तो कह देगी, लेकिन मैं भी कहूँ, माँ नू कहती भाई, या तो कमरा में तै ना लिकड़दी, पढ़े जा, पढ़े जा। फिर झाड़ू पोछा तो करूँ ही हूँ, नू भी क्यों कहो? रोटी सब्जी का भी कर लिया थोड़ा। देखो, मैं नू सोचूं हूँ, सीधी बात बताऊँ, इब जे घर का काम करूँगी, साथ साथ पढ़ूंगी, तो 5-7 साल लाग जाएंगे, 10 साल भी लाग जाए, 15 साल भी लाग जाए, कोई भरोसा नहीं है। और अगर पूरा ध्यान, फोकस पूरा पढ़ाई पर कर लूँगी, तो वही बात है, साल 1.5 साल में भगवान सुन लेगा, नौकरी लाग जाएंगी, फिर किस जरूरत इन किताबां की? तेरी बात सारी बढ़िया है, लेकिन 1 घंटा पहले उठ ले सवेरे, कड़े दिक्कत आ रही है? 6 बजे उठ, 5 बजे उठ ले। रात ने कितनी बार हो जा सोण में? कै बजे सोवा? 12-1 बज जा, थारे छेछर खत्म हो। नॉर्मल है, मैं भी सोऊं तेरे गेल। हाँ तो 5, 5:30 मैं भी उठ लियूं। भी थारी हो जाती होगी नींद पूरी, दोपहरी में सो जाते होगे। मैं तू पढ़ मत, पढ़, अच्छी बात सै, तेरी लगन है। लेकिन 1 घंटा घर का काम कर लिया सवेरे उठ के, धड़ाधड़ करके फिर बैठ जा यार। फिर मैं थक जाऊं, फिर मेरे पे किताब हाथ में कोन ले जा, किताब हाथ में लेंदी नींद आवे। थमने बेरा, एक टाइम रोटी भी छोड़ रखी है मैंने इस चक्कर में तो, कि नींद ना आवे। एक बात, हम थोड़ी कम खा ले रोटी, तो मत छोड़, मरेगी नहीं फिर। ठीक है, चल माँ तै कह दूंगा मैं, मैं लाके करवा दूंगा माँ गेल्या। ना, इतनी जरूरत कोनी। मैं नू सोचूं, माँ तै बात करके देखोगे, सिमरन ने भेज देगी तो। तेरी माँ तो करा भेज भी देगी, पर मेरे माँ बाबू मानना कोनी बे। मैं मुकलावा करके ल्याण की कोनी कहंदी, इतना तो मन्ने भी बेरा है, पर मैं नू कहूँ, वो आ जाएगी बहाने सिर भी, बाण का घर है, महीने 2 महीने रुक जाएगी, माँ की भी थोड़ी तबीयत खराब है। तो तू बात कर लिए तेरी माँ तै। मैं करूँ बात? तो और कौन कर रहा? मैं करूँ बात। फिर मेरे तो माँ सीधी नू ए कहेगी, ले जाओ मुकलावा करके। ले जाओ 2-4 महीना पाछे नू, एक बार तो घाल दे नू, 1-2 महीना खातर। थम बात करके देख लो, थारा क्यों रहा? मैं तो मेरे माँ बाबू ने कह सकूँ या बात, तेरी माँ तै तू बात करिए, मैं बात ना करूँ। ठीक है, तम माँ बाबू का काना में तो काट दियो। फोन आ रहा है, किसका आ रहा है? काट दूंगा, मैं तो कह दूंगा, कोई बात कोनी। आज ड्यूटी कोन जा रहे थम? हैं? ड्यूटी कोन जाओ? जाऊंगा ड्यूटी। तो मन्ने ले चलो, मन्ने किताब ल्याणी थी, फिर मैं ऑटो में बिठा दी उड़े था। चल तो। नहीं तो लिख के दे दे, मैं ले दूंगा किताब तो। थमे 2 दिन तो हो गए थमने लिस्ट बना के देंदे ना, आज तक इसा होया है कदे कि आज सामान की कही, रात जे वो आ गया? आज तक नहीं होया। आज ले दूंगा बस। ठीक सै, तो फिर मैं फोन पे बता दूंगी। ठीक सै, बता दिए। माए। Process of distillation. माँ। हाँ बेटा। नू कहूँ था, उसतै तो मन्ने कह दी, नू बोली काम करूँगी फिर थक जाऊँगी, पढ़्या कोन जा। ठीक सै, फिर वा नू कहती कि उसकी बेबे ने बुला लेगी। हाँ, उसकी बेबे ने बुलाण में के डर सा सै, काम करण तो बुला ही लिया। मैं वाए कहूँ था ना, मैं उसतै कही थी, मैं और बूझ लियो माँ बाबू तै। हाँ, बूझ ले, नू मुकला तो करना कोनी आपां ने, वो आ जाएगी काम करण खातर। या बात मन्ने कही है, मैं 1-2 महीने रह जाएगी। और? कहता पढ़ ले, बाद में अपना उंगली आवां 5-4 महीना पाछे। ठीक सै बेटा, और मैं काम भी सिखा दूंगी उसने धीरे धीरे। काम तो सकता हो उसने। आवे भी है, फिर भी चाचा में लागी रहेगी। बाबू की तोड़ा है? बाबू तो तेरा एक बार उनका घर भरत और का। क्या करना? किम काम होगा, उनका ब्याह भी हुआ, किम बतांदा होगा। ए तेरी के, फिर बाबू के कार्ड बांटा उनके? आ रहा कि मैं सलाह बना दे बरात बरूत का, और रिश्तेदार कितनी बुलावा। ठीक सै, किम काम कुम होना तो थोड़ा मोड़ा कर लियो, किम मैं कर दूंगा। ठीक सै, पढ़ लेण दो इसने, लाग जा नौकरी तो। अच्छा बेटा। ठीक सै, मैं जाऊँ ड्यूटी में। ठीक सै। माए। हाँ बेटा। मैं नू कहूँ थी, मैं तो हो ली तैयार, अर तन्ने तो मेरे पहले टिक्के बिंदे लगवा दिए। ब्याही थ्याई हो ने, थोड़ी मांग की तो किमे आट कोनी। अर देखे, इब रह ने नू रहिए सुन डाल, अर बेबे ने भाज भाज काम कराइए। माँ, तू समझ ना रही मेरी बात ने। अर वे मन्ने ऊं लेके जा है 2-3 महीने वास्ते, के बेबे पढ़ाई अच्छी तरह कर लेगी, मुकलावा थोड़ी लेके जा है वे। ए बेटी, ये बात तो मैं समझू हूँ। अर बेबे ने दाऊं तो काम कराइए, अर इब रह सै ने नू ही रहिए, अर ना ऊंची नीच की सारा ध्यान राखिए, ठीक है ना? माँ, तू टेंशन ना लेवे, अर तेरी इज्जत का दाऊं ध्यान रखूंगी मैं, तेरा सर नीचा ना होने दूं। ठीक सै बेटी, देख, सिर पर बाप कोनी, तड़कै नू कह देंगे, वाह ऐसी है इनकी छोरी, अर यो कर दिया, यो ना कुहाइए बेटी। ना माँ, इसा कुछ ना होवे। हैं? अर बेबे ने भाज भाज काम करवा दिया करिए, अर अच्छा तने आउट भी आ जाएगा, फिर जागी ना तो तने दिक्कत कोनी आओगी बेटी। ठीक है माँ। हाँ, ठीक सै तो बेटा। ठीक है। मैं कर लूँ फोन, बुला लूँ फिर उन्हें, हैं? बुला ले। ठीक है माँ। बुला ले। देख छोरी कितनी समझदार सै, मालिक मेरी भी लज्जा रह जाएगी, मेरे बालक सही रह जाएंगे तो। सिमरन, चल बेटा, यो आ गया अपना घर। हाँ, यो है बेटा, आ जा। चल बेटा। राम राम। बड़ी हो गई तो। और के? ये मेरे जोड़ लागण लागी। हाँ। ले आओ, ले, चलो तम। मैं जाऊँ। बेटी, टिक्की बिंदी लगा के कोनी आणा था। क्यों माँ? ना बेटी, मुकलावा थोड़ी करे आई बे। फिर माँ, सुहागण भागण है, दाव फेरे लिए थे, सारे विधि विधान होए हैं। टिक्की बिंदी क्यों ना लावे? अरे यो तो सासरा है। बोली बेटी, उम्र छोटी सै इबे, अर कह थोड़ी राखे किसे ने मुकलावा कर दिया हमने उरे। माँ, सासरा तो सासरा ही रहेगा, और सासू ससुरे सासू ससुरे रहेंगे, चाहे मुकलावा हो और चाहे ना हो। इसी उल्टी बात करण लाग रहे हो थम। इब आड़े जींस पहर के आ जा। जींस की बात कोनी, पैर तो कपड़े रही सै, कोई बात कोनी, सूट पहरो चाहे जींस पहरो। इबे तो किम्मे पहर लो, इबे मुकलावा कोनी करे जितरा बहू ने लिया करे। माँ, मैं मान गई आपकी बात, लेकिन फिर भी आप फर्क समझो, सासरा तो सासरा ही रहेगा, मैं वा बात कहण लाग रही हूँ। तो इबे बालक सै, सासरा का कोई बेरा नहीं इसने इबे। क्यों ना बेरा माँ, 1.5 साल हो गए, 18 साल की हो जाएगी 3-4 महीने पाछे। चल ठीक सै, थारा समझ में ना, मैं समझा दूंगी। इसमें तो कोई समझण वाली बात भी कोन्या माँ, टिक्की बिंदी तो करेगी सुहाग भाग। देखी बेबे तन्ने माँ की बात, कोई तो सासू नू सोच्या करे कि म्हारी बहू सिंगर के आवे, अर माँ देख नू कह टिक्के बिंदे क्यों लगा के आई। के बेरा बेबे, के सोच राखी इनने, और बल्कि नू सोचना चाहिए, ब्याह में होया करे खतरा, ब्याह आले दिन किसे ने बेरा ना लाग जा, शिकायत हो जा, पाछे किसने बेरा पाटा है, इसके धोरे सबूत धरे रहे हैं कि इनका ब्याह हो रहा है। एक बार ले मैं माँ तै तो बता दूँ, पहुँच गई तू, खामखा चिंता करती होगी। फिर माँ ने भी कुछ कही के तेरे तै उड़े? ना, माँ ने तो कही थी कि बेबे सुथरी ढाला तैयार। हाँ, तो माँ तो ठीक है, क्या है ये करवाऊँ। हेलो। हाँ बेटा। राम राम माँ। राम राम बेटा। पहुँच गई सिमरन? ये दाऊ पहुँच गई के, मन्ने तो चिंता हो रही थी। दाऊ पहुँच गई। अरे एक बात था, धोती पहरा के नहीं भेज देती, ऐसा सूट पहरा के भेज दिया तने। के बात है बेटी? ए माँ, अच्छा लगा है नया नया सासरे में। ए बेटी, के धोती की कसी है? टिक्की बिंदी मन्ने तो मुश्किल तै करवाई सै। ये भी ना करवाती तो ठीक के रहती, कम तै कम बड़ाई तो ले लेंदी, उरे आंदी ए। ए बेटी, के बात है? बात के? बारने में बड़ती ए सासू ने रोक ली, बोली, "सिंदूर बिंदी क्यां तै लगा के आई है बेटी, ऊं भी आ जांदी, हमने के किसे तै बता राखी है तू बहू है?" इसमें लुकाउण की कौन सी बात सै बेटी? भाई माँ, के बताऊं, के लुकाउण की बात अर के ना, मन्ने तो कह भी दी। नू देख भाई, ब्याही थ्याई सै, मेरे छोरे की सुण शास्त्र सै, ये किमे न्याऊ थोड़ी ना बेटी। तो कुण समझावे माँ इब, के बेरा इनका के जी में आ रही है, क्यां तै या नाटी। ए बेटी, किमे और गड़बड़ तो ना लागे सै? इसी उसी तो के बात होती माँ, जै नू किमे और तो नाटे दे, उरे भी क्यां तै बुलाओ थे। हाँ बेटी, देखिए कदे लेके ना जा पाछे। ना माँ, पर मन्ने इस बात पर डाउट हो रहा है माँ, ज्यूकर या बोली मेरी सासू, ठीक ना लागे मन्ने थोड़ा। ना नू सोचनी चाहिए, अक काल नू मोहल्ला में बेरा पट जाएगा, अक वे बडला के गैल इसके फेरे करे थे, अर इब या नू छोरी छपरियां की ढाल रहेगी, तो बात बनावेंगे लोग। ए बेटी, मेरे तो नू समझ में आ सै, उड़े राख ली 2-4 महीने, हैं, और फिर 18 की हो जाएगी, फिर घालनी पड़े। ठीक है माँ, ऊं भी 1.5-2 महीने खातर तो थारा जवाई भी कह था अक बुला ले 1-1.5 महीने उसने, और 1-1.5 महीने फालतू रह जाएगी, और फिर आड़े ही ना रह लेगी, के दिक्कत है? ना ठीक सै बेटी, ब्याह दी थ्या दी, हैं, और म्हारा भी इतना ब्योंत कोनी, और कोई कहो भी कोनी गया ये बात। मैं वाए तो कहूँ, अपने भी खामखा पाँच सात आदमियां का खर्चा बचेगा, लेना देना सब किमे करना पड़ेगा, नू मान ले। ए बेटी, तू ही साम लिए इस बात ने, और तन्ने बेरा बेटा अपना इतना ब्योंत कोनी। ठीक सै तो, इब मन्ने तो नू भी लागे है, अक सुनील तै बोलण चालण भी ना देगी मेरे लिए सासू इसने। क्यों? क्यों के, जब वा सिंगार पट्टे ने नाट गई, तो वा छोरा गेल वा लागण देगी, बोलण देगी? अब बावली सै के, सिंगार कोन करण दे, ब्याह दी थ्या दी, हैं, और फिर सिंगार पट्टे में तो राजी हो होना चाहिए। कोई बात ना, मैं एक बार थारे जमाई तै बात करके देखूंगी, या बात सुथरी लागी मन्ने। बेटी, जमाई धमका देगा, और किमे तू कह दिए, फिर उसका आ जाएगी समझ में। धमकाण ने कोई किसी बात करे माँ, तू कोई अपराध कर रखा है, धमका देगा? फिर भी बेटी, वा बावली बावली बात करे। चल कोई ना, तन्ने तो बुलावेंगे खैर, अगर या बात रखूंगी तो तू आ जाइए एक बार। ठीक सै बेटा, और इतनी बात ने संभाल लिए, और बेबे ने भी संभाल लिए। या ही संभाल लेगी मन्ने, मैं के संभालूंगी? ठीक सै बेटा। ठीक सै माँ। अपना ध्यान रख। हाँ, ठीक सै। कुछ ना, माँ का तो नू जचा है, 2-4 महीने पाछे तो 18 साल की हो जाएगी, तो बस बेटी उड़े ही राख ले, के जरूरत है। और ठीक है, ऊं भी इतने कम माया के कोनी ये भी, मेरे लिए सासू घणी चिंडाल है, इब नू लगा ले, दोबारा तेरा मुकलावा भी करण जावांगे तो पांच सात माणस लेके जांगे, फेर उल्टे वे सारे सांग, दादस की धोती, सासू की धोती, सारा लेणा देणा माँ ने फेर करणा पड़ेगा। अरे इतना ब्योंत भी कोन्या। अर एक बात और बता दूं, देख, मेरी पढ़ाई चाल रही है, इसे बात खातर बुलाई हूँ, काम में ना कुहा दिए, घर का काम कर लिए साइड साइड। काम तो मैं बना और मेरे पे किमे काम कोनी होंदा, मैं तो नू एक बार नू सोचूं बस पढ़ लिख के किते तान लाग जा ना, तो अपनी माँ ने सहारा मिल जाएगा, और किमे बात कोनी। ठीक सै, ले, खड़ी हो रे, चल, ओला करके राखिए रे। सारा सिंदूर बिखर गया। के रुक्के मार दी, के कहती? कुछ ना, मन्ने काम था आप तै कुछ। बता। वो वो तो वो नू मत करो। तो बता, के बात सै? वो मन्ने आज प्रेगनेंसी टेस्ट करया था और उसमें पॉजिटिव आए हैं रिजल्ट। भाई तेरी के, इसमें भी डर रही है, खुशी की बात है, माँ तै बतानी चाहिए था। ना ना, किसे का जिक्र मत करियो। मैं नू सोचूं, इबकी बार गोली ले लूं। गोली ले ले। आप नू देखो ना, मेरे पेपर नजदीक आ रहे हैं, किस तरह के संभालूंगी मैं? अब इतनी हालत खराब हो जाए, पढ़ तो पाऊं कोनी एक मिनट भी। अरे तो तेरा दिमाग खराब सै के? अच्छी भली तो सुनी है भगवान ने। अच्छा, अच्छी भली सुणन ने कोई 5-6 साल लाग गए हैं। अच्छी तो भली फिर सुनी। ये तो अच्छी चीज है, वो बुरी चीज थोड़ी है यार। बालक तो करने हैं, नहीं तो एक साल बाद सै। हाँ तो किमे बन जाऊं, कामयाब हो जाऊं, टेंशन फ्री हो जाऊं, तो उसके बाद पेपर तो 6 महीने बाद फेर होंगे ना, दे लिए। हाय, बाट ए देखे जाऊंगी, हैं? बालक भी कर सकां 6 महीने पाछे तो। प्लीज, या बात मान लो, रिक्वेस्ट है थारे तै, किसे आगे जिक्र ना करियो। और माँ ने बेरा पाट गया, तन्ने बेरा फिर? कमाल करो, जब मैं नहीं बताऊंगी, थम नहीं बताओगे तो माँ ने सुपने आवे हैं। और वो बेबे तो इतने दिन भी ऊपर ना होए हैं, 2-4 दिन ऊपर होए हैं। ल्या दो ना प्लीज, किमे दिक्कत कोनी हो। तू समझा कर यार, ये चीज ठीक कोनी। लोग तो तरसे हैं बालकां ने, क्यों खामखा पाप चढ़वा दो मेरे। किमे पाप कोनी, इब्बे तो सांस भी कोनी उसमें। और फिर भी अगर जिद करो, मेरे सपना ने मार के अगर जामणा चाहो तो कोई बात ना, टाल कर दूंगी मैं तो। आंसू टपकाण लाग जाएगी। ठीक हो तो, थमने तो ये चीज दिखे है सिर्फ कि लुगाई इसे चीज खातर बनी है, ब्याह कर ल्यो, बालक जाम ल्यो। जाम के 20-30 दिन है। या बात कहने में भी शर्म कोनी आंदी, सी बेहूदी बात करे। इबकी बार बात मान लो प्लीज। ठीक सै तो ढूंढ रहे ना करे। ना, ये नौटंकी करना। और हाँ। आंसू क्या है थे तावली हो? बस रहने दे। सुनो, एक बात और कहूँ थी, माँ का फोन आया था, तो माँ नू कहती कि 2-3 महीने बाद में सिमरन 18 साल की हो जाएगी। तो नू कहा, बेटी, मुकलावा मुकलो हो रहा, जा तो रही है उड़े, 1-1.5 महीने तो भी रहेगी, उड़े राख ल्यो इसने। तो माँ तै बात कर ली इस बारे में। मैं बात कोनी करूँ। कोनी, मैं बात कर लूँगा। सारे इब्बे करूँगा आज। तो या बात माँ तै थोड़ी करनी है पहले। इतने काम बता दिए इतना तो। सुन लो एक बार मेरी पूरी बात, फिर मेरे दिमाग तै लिकड़ जाएंगी। इब आंदी है सिमरन तो माँ नू बोली, टिक्की बिंदी क्यूकर आई है, बहुआं की ढाल क्यों आई है? इब के लुकाणा चाहो माँ? बताओ, मेरे तै करता। तो मन्ने सिर्फ नू बता दो कि भाई थारे आगे जिक्र आया हो के, तो किमे और सोच राखी मेरा कोई जिक्र ना आया, ना मन्ने पसंद ये बात नून की नून करने वाली। तो माँ ने ये बात क्यों करी? तो माँ तै बूझी क्यों, मेरे तै बूझे। माँ ने मन्ने तो उड़े की उड़े टोकी ए थी, मन्ने तो कही ए थी उड़े की उड़े, माँ ये बात क्यों करा, जब इस घर की बहू है, इसका सासरा है, वो तो टिक्की बिंदी तो करेगी। हाँ, तो नॉर्मल सी बात सै तो। फिर माँ क्यों डांटे? तो माँ ने बताओ नहीं या बात है, समझाओगे। चलो, एक बार थम या बात कह के देख लो, भाई सिमरन उरे रहेगी और कोन जा करना है, फिर बस हो गया मुकला। कह दूंगा। उसे बात तो बेरा लग जाएगा, माँ के चाहे। कोई बात ना, कह दूंगा। गोली भी ल्या दियो सांझ ने, प्लीज। इब्बे ले दूं, आड़े बना दूं गोली। सांझ ने ल्या दियो। ले दूंगा, जाऊं। हे भगवान, शुक्र है इनतै मन्ने या बात ना बताई कि मन्ने इससे पहले भी एक बार गोली ले ली, ना तो जिंदगी में भी कोन मानने रही। कुलदीप। हाँ बाबू। भाई छोरे धोरै फोन कर दे, बढ़िया ने कई दिन हो लिया आई ने। तो कहोगे तो मैं तो फोन कर दूंगा, मेरे के दिक्कत सै? और के, न्यू है ना भाई। मामा पढ़ा है ले, पेपर सैं, पढ़ लेगा। किसी बात करे है? इब्बे मुकलावा करके ल्यावांगे, जब तो छोरा ने कहिए जिक्रा भी ना कर दिए, उन्हें बहू आ रही सै उरे। बता तेरी के मुकलावा की कसर रह रही माँ, 3-4 महीने हो गए, 18 साल के ले ना बस। बेटा, सारा फर्क सै, एक तो मुकलावा करके ल्यावां, एक तो नुए मिलण आ रही बेबे ने अपनी ने। तो माँ, 3-4 महीना में हो जाएगी 18 साल की, फिर के मुकलावा और कसर रह रही है किमे रह जाएगी अड़ै आई हुई? कम उम्र सै बेटा। अरे मुकलावा वाला उसका ब्योंत भी कोनी लुगाई का, तन्ने बेरा है ना बेचारी, वो अपना काढ़ा पानी पीवे सै। फर्क सै, एक तो उरे बहू आई हुई पावे छोरे ने, अर एक लेके आवे। अच्छा, फिर के हो जागा, आणी तो आड़े सै माँ। वैसे कहानी हो, चाव हो सै ल्याण का न्यारा। या ना माने। ये बात सै। हाँ। चाह को ना तेरा नु है कदा सूत साट आ जा उड़े तै किमे। लालच। हाँ। और के? और? क्यों? बहू के मन्ने भी ल्याणे पड़ेंगे, नए नए सूट ल्याई किच्छू पहन जो। वो तो आ जाए, फिर के दिक्कत सै? तो वा बता मन्ने इब, 1-1.5 महीने रह गया है, 1-1.5 महीने की और बात सै। बता। 18 साल की हो जाएगी, अरे एक बात रह जाएगी। मुकलावा में खर्चा कौन लगा के ले भाई? चार आदमी जाएंगे, सैकड़ों रुपया ले लाऊंगा। फिर? बात तो ब्याह में हाथ खड़े करी थी। क्यों बोझ तले दाबे बेचारी ने, रहने दे। ठीक सै, कर दिए रे, फोन आ जाएगा। ठीक सै, तम के मान्या करो, थारे आली चलाओ। देख ले भाई, मन्ने तो कह दी। तो आ जाए, किमे बात कोनी, घर सारा पढ़ लिया, किमे बात कोनी, 10-20 दिन रह जाएगा। वो आके उसकी किताब खोसे है। बस तो फिर। वैसे उड़ै पढ़े ना है। वो मुकलावा वाली दिक्कत है। फर्क हो सै। ले। ठीक है। तेरी माँ घणी समझदार है भाई। मुकलावा वाली दिक्कत आ रही है, वो समझ बाबू। हाँ भाई, आ रही सै। हाँ, तो यहाँ हो गया तो। हाँ। ठीक है। ब्याह में तो अगली आई कोनी, तो मुकलावा भी ना करा मैं मेरे बेटे का। हाँ, तो मुकलावा हो गया बस। हाँ, ये बाहर ही अड़े रह जाएगी, आई हुई। दोबारा दोबारा क्यों चोट मारना तो मतलब अगली का 10-20 हजार की। दोबारा दोबारा क्यों खर्चे करवाओ है? के खर्चा होता? खर्चा कोनी होया करे। जाके दोनों भाई एक तो चा रंग चाह था ल्यावां, अर एक आई हुई ना रख के लाड चा करया कर बालक के। ठीक सै, देख ले, मन्ने ना बेरा। देखो, इब तो मन्ने कई दिन हो गए आड़ै आई नै, अर जो मन्ने आप तै बात कही थी, उस बात पे थोड़ा गौर कर लो। तू क्यों चिंता ले रही है? इब मैं कोनी करे इस बारे में तो टेंशन। ना, फिर भी 1-2 साल बाद माँ भी कहेगी इस बात ने। तो टेंशन ना ले, डॉक्टर तै दिखा लेंगे बढ़िया तै। तो फिर आप कर लो डॉक्टर तै बात। तो इब्बे इतनी टेंशन ना ले, मेरी भी इब्बे तो पढ़ाई चल रही है। पढ़ाई तो चल रही है, पर बहू वाली जिम्मेदारी तो मन्ने निभाणी पड़ेगी। ठीक है, तो मैं कर लूँगा बड़ा भाई तै बात। मन्ने तो इन चीज़ां के बारे में इतना ज्ञान है नहीं। बाकी देखे, माँ नै कोई उलाहना ना हो कोई काम को। ना ना, कुछ कोनी आवे। अर आप कर लियो जेठ जी तै बात। ना ना, तू टेंशन ना ले, बाकी देख लिए, माँ का सारा करवा दी हाथ काम। ठीक। माँ ने तो या बात लुको ली थी, पर ये छोटी बात ना थी, मन्ने तो बतानी जरूरी थी। बेबे, क्या हो गया? सिमरन, सबेर तै उल्टियां पुल्टी लागण लाग रही है। फिर क्या हो गया? चाल डॉक्टर के चाल पड़े। कुछ ना, डॉक्टर के जाने की जरूरत कोनी। मेरे प्रेगनेंसी कंसीव हो रखी है। फिर ये तो अच्छी बात है। चुप हो जा तू, तेरे जीजा आगे जिक्र मत करिए, घर में किसे ना बताइए। सिमरन, मैं इब चाहती कोनी मेरे इब बालक हो, तू समझ बात ना। तू किसी बात करण लग रही है प्रिया? ना सिमरन, तन्ने ना बेरा, मेरे सारे सपने अधूरे रह जाएंगे। इब तो मन्ने नौकरी लागना है। मेरी बात सुन, सपने तो पाछे भी पूरे हो जाएंगे। पढ़ाई ये तो है, पढ़ाई पाछे भी कर लिया। बालक बाद में हो सके है। और इतना तो मन्ने घमंड है मेरे ऊपर कि मैं जब चाहूँ ना, जब भी मेरा बालक हो सके, तन्ने बेरा है। मैंने पहले भी तीन चार बार गड़बड़ कर ली, पर फिर भी देख प्रिया, थोड़ी सी गड़बड़ होती है। यो अच्छी बात कोना, मैं तो नू ही कहूंगी, बाकी तेरी समझ है। मन्ने बेरा तू नू सोचा है, अक तेरे तो पहले ही प्रॉब्लम है, डॉक्टर ने बहुत कम चांस बता रखे हैं बालक होण के, तो मैं भी नू क्यों करूँ, पर तू समझ बात ने। मैं तो भविष्य में जद भी चाहूंगी ना, जद हो जाएंगे मेरे, तन्ने बेरा है, मेरे कोई दिक्कत परेशानी कोनी। अच्छा, तन्ने बेरा कुछ ना होंदा, तू इतनी फालतू ना बोले। बस मेरा एक काम कर दे, वो अपने गांव वाली पिंकी है ना नर्स, मैंने उससे कही थी गोलियां की, और बस गोली दे के जागी। जब मैं कॉलेज में जाई रहूँ ना, तो तू वे गोली ले लिए उस पर। प्रिया, तू यो के करण लाग रही है? और कम से कम तू घर के कहन देख ले, इनके भी किमे सपने हैं। और चल, मैं तो पूरे ना कर सकती, तू तो कर सके इन सपना। क्यों ना कर सकती तू पूरे? डॉक्टर ने सिर्फ नू कह राखी है चांस कम है, नू कोनी कह राखी अक होए कोनी बालक। और फिर मेरा तो भगवान की दया तै फट तै सुन ले है भगवान, तो मन्ने तो आगे करनी होंगी जब कर लूंगी। और तन्ने इनके सपने दिख गए, मेरे ना दिखते। मैं कितनी साल तै मेहनत करने लाग रही, मेरी पढ़ाई रुक जाएगी। एक बात बता, जब बाबू मरा जब भी तो तेरी 3 साल पढ़ाई छूटी थी, और ये तो सासरिये बढ़िया मिल गए जो पढ़ान लग रहे आपां ने। तो जब तो मैंने उम्मीद भी छोड़ दी थी, समझ गई, नौकरी नाकरी सब क्यां के सपने धर दिए थे मैंने, ताला भीतर नू लगा ले तू। अरे इब तो नू मान ले मैं एकदम मंजिल के कन्ने पहुंचने वाली हूँ यार, एक दो एग्जाम रह रहे हैं बस। इब मैं बालक के चक्कर में अपना फ्यूचर खराब ना कर सकती, बालक तो जब मर्जी कर लियो। ठीक सै बेबे, तेरी समझ है। तेरे तै जो कहा है ना, तू उतना ही कर सिर्फ। ठीक है बेबे। ओहो, के करे बेटी? कुछ ना माँ, पानी आ रहा था, पानी बंद करा है। पानी थोड़ी सी देर चाले आज तो। हाँ। भरगी टंकी? हाँ, भरगी माँ। अच्छा, हाँ, ए नू कहूँ थी। के माँ? छोरा आया है उनका। अच्छा। सुपेवर का। न्यू कहूँ थी बेटी, वा तो करा कोनी, बे पढ़ाई की तैयारी करा सा। न्यू कही बे मैं बालक कोनी करूँ, तू तो कर ले बेटी कोशिश, मैं भी पोता पोती खिला लूँ। माँ, मैं तो खुद चाहूँ मेरा बालक हो जाए, पर मेरा तो होंदे कोनी। होंदे कोनी? या बात बताई कोनी फिर तने मेरे ते? बताई थी माँ आपके बेटे ते मन्ने ब्याह ते पहले ही। बेटे ते बताई थी? हाँ। सुनी लिया? ओ छोरा, उरा। हाँ माँ। अरे, के बताई थी इसने तेरे आगे? के बात होगी? के बालक कोनी होवे? हाँ, बताई थी इसने मेरे ते। फिर मन्ने तो रो देंदा, इसके बालक कोनी होवे। तो के बड़ी बात होगी माँ, हो जाएंगे बालक, दवाई चालन लाग रही। और फिर जब मेरे दिक्कत कोनी, जब तेरे के दिक्कत हो रही है? अच्छा, तेरे दिक्कत कोनी, तन्ने बेरा के सिणकला क्या का? औलाद बिना के सै, वो भी कोनी करे, और इसका हुआ कोनी, कित डूब के मरूं फिर मैं? डॉक्टर ने साफ मना कोनी कर राखी माँ। डॉक्टर की चाल रही है दवाई। चाल रही है दवाई, आपे बन जा पटवारी, आपे वैद बन जा सै। बताऊं ताई सै कोनी किमे। तो इब तो बेरा पाट गया माँ। बेरा पाट गया, दवाई ले ले निभा के, बालकां बिना कुछ कोनी। माँ, अर के धोखूंगी तन्ने औलाद बिना। ले ना। मेरे तो होगी थी इसतै बात, इसतै किमे ना कह। और चाल रही दवाई, हो जाएंगे। हो जाएंगे। दुआ रे दवाई, अक तेरे में किमे कमी सै, तन्ने दुआनी पड़ेगी, दिखा दवाई तो, ले ले दवाई। कोई ना माँ, लेण लाग रही दवाई, और हो जाएंगे बालक भी। हाँ, निभा के, तड़के उठदे धरती चुचकार्या कर, और भगवान कानी हाथ जोड़्या कर, न्यू कह दे मन्ने भगवान, एक तो दे मन्ने भी बालक। ठीक है माँ। हाँ, एक बिना तो कोई भी ना रहवे। राम राम जी। राम राम, आजो। आगे के? आगे जी। बट्टे देखूं थी मैं तो कद की, दो बार लिकड़ के देखी। मन्ने चिंता हो रही थी, मैं तो उधर फोन करया, के बात सै। चिंता तो हमने हो रही, आपने तो कोनी। ना जी। आपने तो मार के धक्का होए पासै। इसी के बात करो जी आप, धक्का छोरियां धक्का मारया करें, मेरी तो जाम्योड़ी सै। आपकी तो जाम्योड़ी सै, मान ली, आपने तो आपका फर्ज पूरा कर दिया। मैं भी तो मेरा फर्ज चाहूँ। न्यू बता, बड़ली तो करा कोनी, बे बालक पड़ा सै। हाँ। छोटनी न्यू कहे, मेरे तो आस ए कोनी बालक होण की, मेरे तो पेट में गांठ सै। बता दी थी जी, पेट में गांठ सै। फिर सुनील जी आं तै ही बताई थी। सुनील जी ने के बेरा, 16 साल का मेरा छोरा सारा था जब ब्याह्या, उसने के ज्ञान था बताइयो? फिर के बताऊं जी, बता तो उनने तो दी थी, छोरी न्यू सै कोनी, वो बताई कोनी। तो हम बांझड़ी का म्हारा के काम है? ना जी, न्यू क्यों बोलो हो बांझड़ी, किसे के लेट हो जा, फिर न्यू सुणन तो हम बड्डी को हो जाएंगे। फिर बड्डी के हो जाएंगे तो बड्डी के होवेंगे, इसकी भी तो नामना चाहिए मन्ने। नामना चाहिए, एक या ले ले के, न्यू कहा करे जेठ का पेट का बाण का एक के हो सै। अपनी बेटी ने अपना घरां ले जा और किते ब्याह दिए, मन्ने कोन चाहिए बीमारी का डूब जायो। के बात करो जी, न्यू थोड़ी के बात करो हो? क्यों? मैं कित लेके जाऊं जी? कित लेके जाऊं? तेरा घरां लेके जा, तू भुगत तेरी ने। मैं तो मेरे छोरे ने न्यू कोन राखूं बिना बालके, और ब्याह लूंगी, बेबरा में तो कोन लिकड़े था मेरा तो। मैं के करूं, न्यू बताओ, मैं के करूं? हमने के बेरा के करे? मैं करूंगी जी बात। करूंगी जी बात। बात करूंगी। सुनील जी क्या करेगा? सुनील जी मेरा बिना पत्ता भी ना लाई बे। सुनील जी मेरे बिना राख लेगा आड़े सुनील जी। तो मैं कुलदीप जी तै करूंगी बात। ये मेरे तो सिर पै आदमी कोनी, मैं किससे बात करूं? तो इब कित घणी मुतनी लागी, बैठ जा, उरे आ जाएगा कुलदीप भी। बुला ले तो। बुला ले तो। या बात रोज कहनी पड़ेगी तेरे तै। छोरनी के तो बालक होंदे कोनी। इब तू कद लागेगी नौकरी, बाट देखे जावांगे, कर कुर के नक्की बालक। तो मेरे बस की बात है क्या, इस तरह कहण लाग रहे, कर कुर के नक्की हो? तो और किसके बस की बात सै? तो इब होए कोन तो मैं के करूँ? ओ मन्ने बूझी थी डॉक्टर तै, ना हो। ले एक बार गोली लिया तो किम्मे ना हो। पर मन्ने तो सात आठ बार ले रखी है। पर मन्ने तो तेरे तै एक बार लेके दी है। आप मंगवाई थी, उससे पहले भी मैंने दो बार गोली ले ली थी और उसके बाद भी कई बार ले ली। अरे शर्म आ थोड़ी बहुत तन्ने, हैं? अक मर गई जमा शर्म तेरी। एक नौकरी लागने के चक्कर में तू कितना पाप कमाए, तन्ने बेरा है? नौकरी जरूरी है, घर परिवार जरूरी है। फिर के हो गया, तो आपां कोई डॉक्टर ने दिखा लेंगे, इसी बात थोड़ी है, कोई ना गई। अरे तो खुद अपने हाथों तन्ने यात्रा कर दी सब क्या की, इब डॉक्टर क्या करेगा इसमें? तो इतनी बार गड़बड़ होने के बाद भी मैंने कंसीव करा है ना, तो आगे भी हो जाएंगे गोली दवाई लेने तै। हो गया। थप्पड़ मारण लाग रहे तम। जी तो सकता जान तै मार दूं, थप्पड़ थप्पड़ नहीं। पढ़ी लिखी हो के इसे बेहूदे काम करने लागी, शर्म आ थोड़ी बहुत। अरे उसका तुम को नहीं होंदे छोरनी का तो, वो तुम दुखी हो रही है। इतना जानबूझ के नाश कर दिया सब क्या का। और वो मेरी माँ सै, और रोज मेरा खून पीवा है। कोई ना, आपां कोई डॉक्टर ने दिखा ल्यां, निकला होगा कोई ना कोई समाधान। इसी बात समाधान। काट दिया समाधान तूने। भगवान ने दिया इतनी बार, वो तो रखा नहीं गया। डॉक्टर कर देंगे ठीक सै। मैं क्या करूँ तो? मैं न्यू सोचा करती कि बालक हो गया तो पढ़ाई पर तो ध्यान हट जाएगा। मुश्किल तै दुबारा मौका मिला पढ़ण का, सपने पूरे करण का। मन्ने नू ना बेरा था मैं। अरे तेरे सपने बड़े अक औलाद, हैं? ये सपने बड़े हो गए तेरे तो। इसा तो कोनी अक भूखे मरण लाग रहे आपां, नौकरी तो लाग रहा हूँ, दो पैसा हो है, गुजारा ठीक हो रहा है। अर तू नौकरी लाके किमे धनुष तोड़ देगी? सोच्या कर आदमी किमे करण तै पहले, के करण लाग रहा हूँ। तू तो आंधी होगी जमा, सपने ना होगे साले, महाभारत होगी। आओ, इब आण आले हो रहे हैं ले, किमे तो खुशखबरी ले आवेंगे। डॉक्टर ने बता दे ले, आज दिन चढ़ रहे सैं, बढ़िया हो सका। आगे बेटा। के बात बेटा, भीतर पड़्या जा है, बता दे मन्ने। इसतै पूछ ले माँ, मैं तो के बताऊं। बेटा, के बताई डॉक्टर ने? माँ, डॉक्टर साफ नाट गया कि मेरे बालक कोनी हो कदे भी। न्यू क्यूकर बेटी, तू तो ठीक ठाक थी, वो तो सिमरन खातर जवाब दे रखा था, अब इसको बालक कोनी होवे। बेरा कोनी माँ, के बात हुई के ना, पर डॉक्टरां नू कही है, थोड़े बहुत भी चांस कोन्या बालक होण के, साफ मना कर दी। साफ मना कर दी? बेटा, के सुणन लाग रही हूँ मैं यो? सही सुणन लाग रही माँ। हाँ, मन्ने ऐसा किसे का के माड़ा करया था मेरी फूल सी बहुआ का, अर कोई फल कोन लागण लाग रहा। मेरे इसे काले चाव के आ रही होगे। मैं तो किसे का माड़ा भी ना करया बेटा, अर ये बेचारी देख के सजा भुगतण लाग रही फिर भी। बेचारी कोनी माया, तन्ने बुरा ना करया, बुरा इसने कर रखा है अपने स्वार्थ में, अपने लोभ में। इसने के कर दिया बेटा? इसने जब भी बालक होया ना, गोली ली है। आए। आए के? आगे ताकि सत्यानाश, डूब के क्यों ना मर गई तो? गोली लेने की क्या नौबत आ गई थी? नौबत या आ गई ना, पढ़ाई छूट जाएगी, फिर नौकरी ना लगेगी, बालक हो गया तो। पढ़ाई खातर आपकी पेट की भी बीमारी कर ली इसने। फूंक दे ना, ले जाके। हैं? वो पेड़ लागण तै पहला ही फूंक दिया। सत्यानाशण, उरे के धोखूगी। न्यू कर, बहुत होली, ठा के झोला अर चल दे अपना घर ने, रोड़ करिए सारे शौक पढ़ाई के पूरे। मैं कड़ जाऊंगी। कित्ते जा चाहे, मेरे घर में कोई जगह कोनी तेरे लिए। मन्ने दिखा ना, चली जा। मन्ने नू ना बेरा था अक यो टेम आ जाएगा। मैं नू सोचा करती, पर बालक हो लिए तो आगे भी जब मर्जी होगा कर लूंगी। मन्ने नू ना बेरा था भगवान ये दिन दिखा देगा। तेरी मर्जी के कारण तन्ने भगवान की मर्जी भी चकनाचूर कर दी।